अतेक सज धज के कहाँ जावत हस वो? मार चम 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 चमकत हवस। कहाँ जाहूँ वो? बाजार तो जात हों। दाई वो, दाई वो, हमर बर समोसा लानबे। हाँ ना रे। समोसा के बलदा आ मोला खा ले। झार समोसा समोसा करत हवस। अउ तैं ह सुन, तैं ह घर में रहा, मही ल बिलो, अउ मैं जात हूँ बाजार। दाई, मोर जोर से मुतू लगत हे। चल आ, मोर मुड़ में मुत। कति डहर ले मुतहूँ? कइसे करथस रे? तहीं थस तो बोले हस गा मुते बर। हे भगवान, उठा ले मालिक, ये लइका के मारे हम परेशान हवन। का दिमाग वाला लइका मिले हे हमला। तुहर तो रात दिन कटर कइया, ये पइसा ल धरे हस ते बाजार जाहूँ, लच्छा लेके लानहूँ। तोला तो झार पहिने ओढ़ही दिखथे, मटर मटर करे बर, मटमटही नहीं ते। हाँ, मैं सुंदर दिखथों, ओखरे सेती मोर से जलथा। हाँ, सुंदर हों कहिके भोरहा में मत रहिबे, दिखे म चाम सुंदर अउ पादे म ढमक्का। तुमन का झगड़ा होत हो गा? मोर गेम खेले बर डिस्टर्ब होत हे। वाह रे गेम वाला के औलाद। मैं ये कहत रहेंव वो, लच्छा ल फालतू पहिरे बर लेबे। पहिरबे नहीं त का देखे बर लेबे? अरे मोर बात ला पहिली सुन, बीच में लफ ले मारे थस, लपरही नहीं ते। ले बता। मैं कहत रहेंव, लच्छा के बलदा एक ठन भैंसी ले लेतेन, ओमे हमला फायदा होही, रोज दूध ला मस्त जाके बेचतेन। अई बने कहत हस पहाटिया, फेर दूध ला नहीं बेचन, घिव ल बेचबो त ज्यादा फायदा होही। दूध ला बेचबो कहत हंव त दिमाग खराब करथस। घिव ल बेचबो कहत हंव त तोला समझ नहीं आथे। घिव बेचे बर दूध ला चुरोए बर लगही। छेना लकड़ी का तैं अपन ददा घर ले लाबे तैं ह? कनिया ले तैं बरदी म चले थस त दूध बेचे बर तोर ददा जाही? दिन भर मेड़ी मार के बइठे हस, का ओतका काम ला नहीं करबे? घर के काम बुता ल कोन तोर झगड़ा करही? हव, तहीं ह तेके झर रोपथस। घर के काम बुता ल करथस, तें बात बतावत हस। अच्छा, तें नहीं आ रहेस त हमर का घर के काम बुता नहीं होत रहिस हवय? हाँ, देखे हंव, देखे हंव, तुंहर घर कइसे छुतियाए बरोबर परे रहिस हे। तैं दिमाग ला खराब मत कर, दूध ला बेचबो मतलब बेचबो। तैं दिमाग खराब मत कर, घी ल बेचबो मतलब बेचबो। दाई वो, हम पंडरू के पीठ म चघबो। कामा चघबे रोगहा, पंडरू के पीठ तो टूट जही। हम चढ़बोच। कामा चघबे रोगहा? हम चढ़बोच। नहीं चढ़े। चढ़बोच। नहीं चढ़े। दादा गा, दादा गा। काय रे? पंडरू के पीठ म चघबो। वाह रे, नान अकन पंडरू अउ तें मार भैंसा कस दिखत हस, तें कहूँ पंडरू ऊपर चघबे त पंडरू के का हाल होही रे? चढ़बोच। काबर चघबे? चढ़बोच। काबर चढ़बे तें? चघबोच, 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 चघबोच के। ए टूरा हा एकदम आजकल जिद्दी हो गे हवे हा। मानबे नहीं करे बात ला हा। चघबोच। ए रोगहा जिद्दी हो गे, ककरो बात ला सुनबे नहीं करे। तोर दिमाग खराब हो गे रे। चघबोच। अरे पंडरू के पीठ टूट जही। चघबोच। दे तो गेलो रे। हम चघबोच। ए टूरा एकदम आजकल बइहा गे हवय। अरे जिद्दी हो गे हे, बात तो सुनबे नहीं करे हे। पंडरू के पीठ में चघही तइसे लगथे रोगहा जी। पंडरू मार डरबे कथे। आय पंडरू ला। कइसे करबे तें? पंडरू कइसे करबे तें? काबर सरपंच ह सकलाय हो यार बैठक, तो मैं समझ नहीं आत रात दिन। उहें जाबो तो पता चलही। आज तो सांझ के बेरा हे ना, काम बुता छोड़ के हम साले बैठक में हम जाबो। काबर सकला हे यार, तैं जानथस जी? अब उही चला संघरा लेबो सब, जा लेबो तब पता चलही। अच्छा रुक, रुक, रुक। तोला पता हे जी? नहीं, अरे एकदम काय हो तुमन ला कुछ सुनावा जी? पहाटिया पारा लगथे कुछ कहीं, बहुत तइसे लगथे। मोला झगड़ा टाइप के लगत हे भाई बनी। मोला झगड़ा नहीं लगत यार, तोला कुछ ला सुनावा जी। जा देखो। जा देखो। चल, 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 चल। चल तो का होथे देख। चुप रह, नहीं झगड़ा नहीं होथे। चल, हो गया। मार डर लगत हे। एक तो भाई पहाटिया कैसे झगड़ा होता, पाटनी पहाटिया हो। देखो का, अरे पहाटिया, रुक तो दादा, रुक तो, लइका ल मार डरबे का, एकन बता सही काबर मारथस का? काबर मारथस का? अरे काला बताओं, लइका ह अतका जिद्दी हो गे हे, अउ नान कन पंड़रू के पीठ में चढ़हूं किथे ह। तब पंड़रू ह तुंहर घर कब ले रहे होगा? कहाँ हे पंड़रू ह? आज ले नहीं जाना। नहीं जाना, हम देखे नहीं यार। नहीं जानता भाई? नहीं जाना भाई। अरे पंड़रू अभी लेवाय नहीं गा, हमन ह सोचे हन एक ठन भैंसी लेबो कहिके। देखे भाई। का बताओं, भैंसी लेनी हे पहाटिया अभी गा। सोचे हमन। या। भैंसी ह लेवाय नहीं हे, दूध दही बेचत हे, पंड़रू चघ गे, अब लइका ल मार डरी। वाह, पहाटिया। देखे एखर चाल ला। अरे चुप रे, चुप, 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 बेटा, चुप, चुप, चुप। ये पहाटिया, पहाटिया ने मार डरी ना। हाँ, देख तू घर लइका गा। ले, देखे मनीष भाई। हाँ, प्रीतम भाई। वाह, हे अबूझ परिवार तैं देखे रहे, अइसने परिवार। मैं जिंदगी में देखे हूँ अइसने पहाटिया। परिवार में सुमत नहीं हे। हाँ। इही सेती आज हम छत्तीसगढ़िया मन पीछे हवन। सही बात बोलत हस प्रीतम भाई। अब अभीच के बात देख ले देश विदेश में। हाँ, हाँ। बाहर के आदमी मन हमर देश में आथे। सही बात बोलत भाई। अब हमन पिछड़ जाथन, ओमन मार पैसा भर भर के झोला में लेगथे। हाँ भाई। एकर कारण का हे? का कारण हे भाई? हमर एकता नहीं हे। हाँ। सुमत नहीं हे। सही बात हे। नहीं बाहर के का दम हे हमर प्रदेश में आके, हमर देश में आके, सही बात हमरे चटनी बाछी नंगा खावत हे, हमी मन ला लतियावत हे। वाह, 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 एक नंबर बात बोले भाई। एकरे असन मनखे अबूझ परिवार मन हा बाहर के आदमी मन ला आगे बढ़ात हे। हाँ भाई। इही ला एकता बना के हमला रहना हे। हाँ। हम छत्तीसगढ़िया सब एक हन। हाँ। अउ सब ला जुर मिल के चलना हे, चलाना हे। सही बात बोले भाई। हाँ, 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 हाँ। ये पहाटिया मन ला घलो समझा देबो। हाँ।